घाटी देला कि रे बापा आज मु कौठी कौ दिग को चली आसली हेले मोर कौन जीव लोक अन्न खाइबा लोक मनीषर फुर्सत नहीं हो सदा बेले खाली काम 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 हगिले काम मुतिले काम काम करी करी साला ए मुंडर वाला पूरा झड़ी गलानी साले काम करी करी दिन जाऊ कैसे से हाथ गड़ मोठरी जाऊ काम करी कर दिन जाऊ कैसे से हाथ गड़ मोठरी जाऊ थोड़ा ना दी हला घर में कपाही जीव खुशा कारण मुई कर्मी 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 काम नहीं कर भूखे से मरमी कारण मुई कर्मी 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 काम नहीं करे भूखे से मरमी बेसी मार दल घरे हाँ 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 कहीं मारे नहीं आम मैनेजर घर पूरा चिकेन भात देथिले एनर कथा सुना मुई कहू गुरु पछे पछे धाई बुलू याद सत कहू याद सत कहू एनर कथा सुना मुई कहू पछे पछे मुई बुलू याद सत कहू याद सत कहू काम कर्मी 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 काम नहीं कर भूखे से मरमी काम कर्मी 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 काम नहीं कर भूखे से मरमी घंटी दला के रे बापा अरे म्यूजिशियन वाले कहीं अमी तो हो रे बापा कहीं एमती हो क्यों मने पड़ी जाए से 30 वर्ष तलर कथा हाँ मने पड़ी जाए से 30 वर्ष तलर कथा मो भौणी आ मो भेणई को ऐ साला सुरेंद्र सेनकर पिता वीरेंद्र सेन गोटे छोटिया भूल एमती गोटे दंड देला जे मो भौणी आ मो भेणई को फांसी कुंडरे झुलाई देछि हेले मो कोन एकुटिया पारिबी ना मो भौणीर गोटे पुत्र संतान अच्छी सहीटा हूँ मो भणजा
ତାକୁ ମୁଁ ଅସ୍ତ୍ର କରିବି ଅସ୍ତ୍ର। ତାରି ସୁବିଧାରେ ଏଇ ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନଙ୍କର ଜୀବନଟାକୁ ଛାରଖାର କରିଦେବି ଛାରଖାର। କାହିଁକି ନା ମୋ ଭଉଣୀ ଦିନ କଥା ଦେଇଥିଲା, ଭାଇ ତୋ ଭଣଜାକୁ ଭଲରେ ଦେଖିବୁ, ଭଲରେ ରଖିବୁ ବୋଲି। ହେଲେ ସେଇ କଥା ମୁଁ ରଖିପାରିଲିନି। ଭଉଣୀ ମୁଁ ଆଜି ଶପଥ କରି କହୁଛି, ଦିନେ ନା ଦିନେ ଏ ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନଙ୍କର ରାଜ୍ୟଟାକୁ ଛାରଖାର କରିଦେବି। କାହିଁକି ନା ମୋ ନାଁଟା ହଉଛି ନଟବର। ଏଇ ନଟବର ଗୋଟିଏ ଏମିତି ଚକ୍ରବୀର ଫସେଇ ଦବ ଯେ ଏଇ ରାଜ୍ୟର ରାଜା ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବିନି। ହଁ ରେ ବାବା, ହଁ, ତୋତେ ନେଇ ସେଇ କଣ୍ଟକ ବଣରେ ଛାଣିଥିଲି ନା, ମୁଁ ଦେଖିବାକୁ ଆଜି ଯିବି। କାହିଁକି ନା ବହୁତ ଦିନ ହେଲାଣି ମୋ ଭଣଜାକୁ ଦେଖିନି। ମୋ ଭଣଜା ଖାଉଛି ନ ଖାଉଛି, ପିଉଛି ନ ପିଉଛି, ମୁଁ କିଛି ମଧ୍ୟ ଜାଣିପାରୁନି। ଭଣଜା ମୁଁ ଆସୁଛି ରେ ବାପା, ଆସୁଛି। ଏଇ ତ ମାମୁଁ ଅଛି ନଟବର। ଅବେ ହଁ ଭାରି କଣ ଦେଖୁଛ? ବାଜି ଯାଉ ଘଣ୍ଟ ଶଙ୍ଖ, ବାଜି ଯାଉ ହୁଳାହୁଳି। କାହିଁକି ନା ଏଇ ନଟବର ପ୍ରତିଶୋଧ ନେବ, ପ୍ରତିଶୋଧ। ଏଇ ସୁରେନ୍ଦ୍ର ସେନଙ୍କର ରାଜ୍ୟରେ କାହାକୁ ମଧ୍ୟ ରଖାଯାବେନି। କାହିଁକି ନା ମୋ ନାଁଟା ହଉଛି ନଟବର। ଗୋଟିଏ ଏମିତି ଫୁଙ୍କ ମାରିବି ଯେ ମୋ ଭଣଜା ଆପେ ଆପେ ରାଜ୍ୟକୁ ବହିଷ୍କାର କରିଦେବ ସେଇ ରାଜାଟାକୁ। ବାଜି ଯାଉ ଘଣ୍ଟ ଶଙ୍ଖ।